पाणीअ वारी मस्जिद। इहा 1922 जी ॻाल्हि आहे जॾहिं सखर बैराज ऐं कैनाल प्रोजेक्ट जो कमु बरतानिया सरकार जी निगरानी में शुरू थी चुको हुयो। बलोचिस्तान खे आपाशी जो पाणी पहुचाइण जे मक़सद सां जॾहिं सखर जे वेझो खीरथल कैनाल जी खोटराई शुरू कई वई त हीअ नंढड़ी मस्जिद बि खीरथल कैनाल जे रस्ते में थे आई। तंहिं करे अंग्रेज़ सरकार मस्जिद खे शहीद करण जो क़तई फ़ैसिलो करे छॾियो। हीअ मस्जिद जूनेजन जे ॻोठ में हुई। उहो ॻोठ जंहिंखे मंधूअ जी वांढ चयो वञे थो, सो अॼु बि इन मस्जिद जे भरिसां खीरथल कैनाल जे खाॿे कप ते मौजूदु आहे। अंग्रेज़ सरकार जूनेजन जे ॻोठ खे उथण जो नोटिस ॾिनो त ॻोठ जा माण्हू सरकार खां मुआवज़ो वठी वञी ॿिए हंधि वेठा। सरकार ॻोठ जी जायुनि, वणनि, खूहनि वग़ैरह खे नास कराए कैनाल जी खोटराई शुरू करे छॾी। हीअ नंढड़ी मस्जिद बि वाह जे विच ते थी आई। तंहिं करे इन खे शहीद करण जो फ़ैसिलो कयऊं। मौलाना ताज महमूद अमरोटी तालके जे मुख़्तियारकार, कलेक्टर ऐं इंजीनियरिंग खाते वारनि खे केतिरियूं ई दरख़्वास्तूं ॾिनियूं, पर ख़ातिरख़्वाह जवाब न मिलियो। नतीजे में मौलाना साहब अंग्रेज़ साम्राज्य सां मुक़ाबिलो करण ऐं खाउन आज़ादी हासिल करण जो ऐलान करे छॾियो ऐं जमायत खे अपील कई त पाण सां कफ़न ॿधी क़ुर्बानी लाइ तयारु थी अचो। केतिराई माण्हू मस्जिद बचाइण लाइ पहुची विया ऐं हिकु अहिड़ी दीनी, सियासी ऐं मज़ामती तहरीक शुरू थी जंहिं नंढे खंड में मौजूदु अंग्रेज़ सरकार जा बुनियाद लोॾे छॾिया। मौलाना साहब मस्जिद जी हिफ़ाज़त लाइ माण्हुनि जा टोला मुक़ररु कया जेकी जुदा जुदा वक़्तनि ते मस्जिद जी चौकी ॾियण लॻा। मौलाना साहब जो चवणु हुयो त अंग्रेज़ असांखे वाइदो ॾिनो हुयो त सॼे नंढे खंड में माण्हुनि खे मज़हबी आज़ादी ऐं इबादत गाहुनि खे सलामती हासिल हूंदी, त पोइ हीअ वाइदे ख़िलाफ़ी छो? अंग्रेज़ सरकार खेनि मस्जिद ख़ाली करे वञण लाइ चयो, पर मौलाना ताज महमूद अमरोटी जमायत समेत पंहिंजे फ़ैसिले ते क़ाइमु रहियो। अंग्रेज़ सरकार माण्हुनि जी मज़ामत खे ॾिसी पंहिंजो फ़ैसिलो वापसि वठण ते मजबूर थी ऐं अंग्रेज़नि सां इहो मुआइदो तइ थियो त मस्जिद खे साॻे ई जॻह ते पिलरनि ते बीहारे हेठां पाणीअ खे लंघ ॾिनो वेंदो, जंहिं मूजिबि मस्जिद शरीफ़ खे उन वक़्तु मुसलमाननि पाण शहीद कयो ऐं खोटराईअ बाद पिलरनि ते मस्जिद बीहारे पाणीअ खे मस्जिद हेठां रस्तो ॾिनो वियो। हिन मस्जिद खे पाणीअ वारी मस्जिद पिणु सॾियो वेंदो आहे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ऐं जॾहिं सखर बैराज जी खोटराई जो सिस्टम, बैराज जी जेको तमीर जो सिस्टम अंग्रेज़नि शुरू कयो, उते उहे नोटिस ॾेई आहे हितां शिफ्ट थियो। पोइ उहे भॼंदा आया असांजे ॾाढे साईं हज़रत साईं ताज महमूद शाह अमरोटी रहमतुल्लाह जन वटि त साईं ब्रिटिश गवर्नमेंट पारां असांखे नोटिस फ़राहम कया विया आहिनि त हितां लॾ पलाण कयो ऐं हितां असां कैनाल जी खोटराई कंदासीं। पोइ साईं जन उन्हनि खे चयो त भाउ पाणी ईंदो, आबादी थींदी, त इहा असांजे लाइ बहितरी आहे, पर अवां बख़ूबी ॼाणो पिया त हर मुस्लमान जे ॻोठ में नंढे वॾे में मस्जिद शरीफ़ आहे मौजूदु। पोइ उते मामिलो तॾहिं इशू पैदा थियो जॾहिं मस्जिद शरीफ़ जी शहादत जे तरफ़ अंग्रेज़नि जो जेके ख़्यालात ऐं ज़हनियत तयारु थी वई त इहा मस्जिद शरीफ़ में शहीद कंदासीं। उन ते असांजे ॾाढे साईं हज़रत साईं ताज महमूद शाह अमरोटी रहमतुल्लाह अलैह जन हिकिड़ी मीटिंग कॉल कई ऐं पंहिंजे हमख़्याल जेके उन वक़्त जा असांजा मज़हबी अॻुवान ऐं साईं जन जा मुरीद अक़ीदतमंद हुया उन्हनि जी गॾिजाणी रखी ऐं उन में इहो तइ कयो वियो त असां पंहिंजी मस्जिदनि जे हर हाल में तहफ़ुज़ यकीनी बणाईंदासीं। पोइ साईं जन पाण बि चौकीदारीअ में पंहिंजो नालो लिखारायो ऐं इन जेका मुंदूअ जी वांड में मस्जिद हुई, अॼु बि पाणी वारी मस्जिद जे नाले सां जेका मशहूरु आहे, उते साईं जन बि चौकीदारी ॾियनि पिया। पोइ हिते उन्हनि पंहिंजो ॾिनल टाइम फ्रेम ते जॾहिं उन्हनि पंहिंजी भारी मशीनरीअ सां गॾु अंग्रेज़ अची पुॻा त उन्हनि हिकिड़ी मशीन अॻिते पंहिंजी क्रेन हुई या बिल्डोज़र हुयो जेको चैन सां उन्हनि खे अॻिते कयो त बाबा वञी मस्जिद शरीफ़ खे शहीद कयो, त उन्हनि जी चैन टुटी पई। अहिड़ी रीति 3-4 मशीनरियूं उन्हनि जूं फेल थियूं, उन्हनि जी चैनियूं टुटी पियूं, जंहिं ते जेको उन्हनि जो कमांडिंग को ऑफिसर हुयो, उहो कमांडर हुयो या कोई बि, उहो अॻिते वधियो ऐं साईं जन ॾे मुतवजो थी वियो त वाह अहिड़ी कहिड़ी शइ आहे जंहिंसां मां वञी मिलां जंहिंजे ज़ोर सां इहे चैनियूं टुटनि थियूं, मशीनरी असांजी फेल थी थिए। जंहिं महिल उहो सुरी आयो त साईं जन हुनखे चयो वेहारे साईं जन जे साम्हूं हुते बसर पिया आबादी थींदी ज़मीननि जी, उन बसर मां हुनखे हिकिड़े फ़क़ीर खे चयो त बसर खणी आहे। पोइ पंहिंजो चाकू कढी करे साईं जन हुन बसर जी मुंडी जेको आहे लथी, हिकिड़े बसर जी मुंडी लथी त हुनखे चयो बाबा सभई बसर हाणे पेट हिनखे साम्हूं हारियो। पोइ जंहिं महिल सभई बसर खणी अची साम्हूं हारियो त सभिनीनि जी उअं ई मुंडी लथल।
पोइ हुन जॾहिं अंग्रेज़ इहा शइ ॾिठी त उहो पाण हैरान थी वियो त हे छा सूरत हाल आहे। पोइ साईं जन इहो हुनखे चयो त पुट मूंखे अलाह ताला तरफ़ां इजाज़त कान्हे का, जेकॾहिं लाहिण ते पऊं त हिकिड़े अंग्रेज़ जी मां मुंडी लाहियां त तव्हां बर्तानिया ताईं ख़तमु थी वेंदो। त अलाह जे हुकुम जी जेको आहे त मूंखे इजाज़त कान्हे का अलाह ताला पारां, न त इहा शइ बि करण जी असां ताक़त रखूं था। पोइ इन इहा सूरत हाल ॾिसी करे उहो मजबूर थी पियो ऐं पंहिंजी केप वात में विझी ऐं पहिरें पियो ऐं साईं जन सां इन मस्जिदनि जे बारे में मुआइदो कयो त इहे मस्जिदियूं हिते ई मौजूदु रहंदियूं, पर थोरो असां सां लेणन थी ॾियो। पोइ साईं जन इहा शइ चई त भाउ भले असां हेठों वाकुरो तव्हांखे वाकुरे जी इजाज़त ॾियूं था, पर मस्जिदियूं असां पाण ॾावत तयारु कराईंदासीं, इहे ता क़यामत ते मौजूदु जेका अॼु यादगार तौर मौजूदु आहे। हीअ ख़ूबसूरत मस्जिद तालके गढ़ यासीन ज़िले शिकारपुर जे तारीख़ी ऐं क़दीमी ॻोठ अमरोड शरीफ़ खां ॾखण तरफ़ 2 किलोमीटरनि जे पंध ते मौजूदु आहे। मस्जिद ताईं वञण लाइ 3 फुट वेकरी ऐं 8 मज़बूत थंभनि ते ठहियल हिकु राहदारी आहे। 25-30 विखूं खणण खां पोइ हिन मस्जिद जो 2 ताकनि वारो दरवाज़ो खुले थो। मस्जिद जे अंदरि टाइल लॻल आहे। साम्हूं ई दीवार में ठहियल 3 खाननि वारी अलमारीअ में क़ुरान पाक जा नुस्ख़ा रखियल आहिनि। साॼे ऐं खाॿे पासे खां 3 ताकनि वारियूं दरियूं लॻल आहिनि, जिन खे खोलियो वञे त पोइ थधिड़ी हवा मस्जिद में लॻल पखनि खे हलण नाहे ॾींदी। मस्जिद जे ॿाहिरां साम्हूं वारे पासे खां हिकु चंड ठहियल आहे ऐं मस्जिद खे 4 मुनारा आहिनि ऐं हर मुनारे खां ॿिए मुनारे ताईं 7 नंढा गुंबज़ ठहियल आहिनि। मस्जिद में इमाम समेत 10 निमाज़िन जी गुंजाइश आहे, जेकी सहूलियत सां बाजमायत फ़र्ज़ अदा करे सघनि था। दोस्तों, अगर असांजी हीअ वीडियो अव्हांखे पसंद आई आहे त असांजी हौसला अफ़ज़ाई जे लाइ हिकु शेयर ऐं लाइक ज़रूर करे छॾींदा। महिरबानी।